राम राम सा, आज मैं विश्वत भगवान री कथा हुणाऊं, आप ध्यान राख ने सुणजो सा। एक गांव रे मांयने एक हाउकार रेवतो, एक हाउकार रेवतो। काई कर्यो के उण हाउकार रे काई कर्यो के उणने बींदणियां आवती चार, चार बींदणियां आवती, जको तीन तो फूटरी धर्मात्मा, बेगी उठती, पंथ बोरती, बड़लो हींचती, पीपळ हींचती और तुलचा हींचती, दियाबत्ती करती, अने स्त्री रो धर्म निभावती। एक हती जको आलसी ही, आलसी। उणने काई करे, साहूकार रे घर में गायों ने भैंयों ने यूं करने भी घर में काम घणो। तो भी वे तीन ही बींदणियां होशियार ही, जो हैंग काम करती। अने वा एक बींदणी आलसी ही, जो वा मोड़ी उठती, मोड़ी उठती ने पछे पटका ने झटका ने वा करती, नी करती वा दियाबत्ती, नी करती कदी की, अने आलसी आलसी दिमाग रे मांयने हैंग दिन आलसी। यूं करता करता काई करियो के अब घर में काम घणो। रोवती न रीकती न की कहती किनी, किनी की कह देती। एक दिन रो समाजोग आयो, जको काई करियो के एक बिरामण आयो। बिरामण आयो जको काई करियो के आयो जको कियो के बिरामण कियो मने बाई भिक्षा घाल। के आ के घणो ही पड़्यो, भिक्षा तो घणी घाल दूं। अने मारे तो हाल तो घर में काम ही घणो के, मैं निवेड़ूं कदी के, इतो काम मारो कोई रेवे के। जको वे तो तीन तो है जको वे वाला काम कर ले, मैं इतो कदी मैं निवेड़ूं के। वे तो वाला आपरे कर कराए ने आपरे बेरे जाव रे ने आपरो काम करे। अने मारे भरोसे काम छोड़ जाए, मैं कदी करूँ इतो। यूं करता करता किया के इतो काम है के, हाँ, इतो काम है के। के भाई, कुण, वे तो विष्णु भगवान हता, बिरामण रो भेख करन आया। हाँ, विष्णु भगवान। जको कियो के तू तो एड़ी करजे, थारे घर रो काम तो मैं रेवण दूं ज कोनी, के काम नी रेवण दूं। के काई करूं के, जको केवो जको कर दूं मैं तो, पण मारो काम रो नेटो आवणो। अब यूं करता करता किया के विश्वतवार रे दिन थू उठ, अने गाबा लता सब धो दीजे। अने थारे घर में है जको नीपो चुपो चौका पोता सब कर दीजे। के कितना विश्वतवार करूं? के सात। सात विश्वतवार दिन थू ये काम कर दीजे। जको थारे घर रे मांयने काम की नी रे। की नी, आराम तो होणो, आराम बस। की धंधो नी रेवे। वा तो, वो तो एक थोड़ो घालणा रो कियो, अने वा तो भरियो हूंपड़ो कियो के एड़ो संत तो आवे ना बणे के। मने इतो बढ़िया केन कियो, मैं तो ज्यूं कही ज्यूं करूं। भर हूंपड़ो ने घालियो, खिड़िया भर दिया हाटो। वो तो विष्णु भगवान तो वे तो गया परा, अने लेने ने पाछा अलाप रेगा। अने वा आई ढुकी ढुकी जको जित्ता हात विश्वतवार बा यूं करिया। ज्यूं कियो ज्यूं। अब यूं करता करता वे तीन बींदणियों कहे के मो इत्ता दिन मोरे हैंग घर में हैंग बात रा ठाठ हेता। अने मारा होरोजी जको भैंयों न गायों न ए बेचन ढूका। मारे घर रे मांयने बाण ठीकरा बेचन ढूका। अब यूं करता करता वे तीनों बींदणियों है जको वे तो चकनाचूर रेगी। कियो मो तो बेरे जावां, पाछी आवां, काम ही मोरू रे जेड़ो करो, मो तो मारो ज्यूं ही थे तो ज्यूं करती, बात कोई। समझो वो तो हाची विचार में पड़ गई तीनों ही। अने वा काई करे, हाउकार री लुगाई वाई लाण दुखी रेगी। अब यूं करता करता वा तो जित्ता एकासना है, तो जित्तो ज्यूं कियो ज्यूं करियो। यूं करता करता हात विश्वतवार पूरा रिया। अने घर रे मांयने कीज नी बचियो, की लोटो नी बचियो, लोटो ही बेचन ढूको वो हाउकार। अब यूं करता करता की कोनी। अने वे तो लाई भटकणा करन ढूका। अठनू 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 टल्ला खावे जेड़ा रेगा। घर में की है ही कोनी, खावे काई? क्योंकि वा तो ज्यूं कियो ज्यूं करियो। अब उणने बूझ्यो कि काई है आ, काई रचना? के एक बिरामण आयो के, वा हैंगो न्यानकी बींदणी वा आलसी जो बोली। कियो एक बिरामण आयो, जको मने कियो के भिक्षा घाल के, मैं उणने भिक्षा तने घाली ने पहली उण पूछियो, मारे घर में काम घणो के, जको मारे काम रो नेठाण आव। जणा मने काई कियो के सात बिसोतवार है जको थूंबो रो झारो, चौका पोता, माथा धोणा, गाबा धोणा, चूल्हा मूं राख लेवणी, ए मने हैंग मने सलाह दी। जको ज्यूं वे कियो ज्यूं मैं करियो, जको आपां रे घर में नेठो आयगो। अब काई करां? के गेली राधा, एड़ो कोई काम करे कोई? हैं? तू स्त्री धर्म है, तू कोई एड़ो पालन कीकर करियो? मारे घर में माँ लक्ष्मी रो वासो है, देवता रो वासो है, एन अपनो धर्म है, एड़ो काई पालन करियो जो तू एन बाहर तू काम करे, हैं? वा तीनूं बींदणी वही हाका करिया, हाऊ है तो वही हाका करिया। यूं करता करता ए हैंग बींदणी तो गी परी, एन वे साधु रो भेख करन पाछा आया। आया जको साधु रो भेख करन बाई भिक्षा घाल के, के है ही कोनी के, वे तो बेरे गी तीनूं बींदणियां तो। एन हाऊजी वे ही बेरे गया। एन हमें वाईज घरे एकली जको आयो जको पग पकड़िया हाचा हेठा। कियो के नहीं के, मैं आप कियो जको करियो जको मारे घर में की नी बचियो के, मैं तो भूख मरण रूगा के। कटोरी कोनी मारे घर में के। हैंग मैं तो मारे होरो जी हैंग भेज दी तो ही घर में नेठो आयगो। अबे यूं करता करता कियो के बाई काम मांग्यो थू, कियो मारे घर में काम घणो, काम है जठे राम है। एने सुबह बेगी उठ, एने झाड़ू पोछा, माँ लक्ष्मी रो वासो है, जको बेगी उठ ने अपनो ये काम करना, स्त्री स्त्री रो धर्म निभावणो, अपनो पालन करना, ये अपनो धर्म है। एने बिसुतवार रे दिन अपनो माथो नी धोवणो, गाबा नी धोवणा, अपनो झाड़ू पोछा नी करना, वे ही राखणा, मिनख रा गाबा नी धोवणा, मिनख रे दाढ़ी मूछ नी करनी, ये सब अपना पालन करो नी, जणे हैंग बिसुत भगवान खुश रेवे। नी जण बिसुतवार रे दिन आपां ये धंधा करो जको आपां रे घर रे मायने की नी बचे के। जण वा पग पकड़िया, एन बिसुत भगवान सोई गुना माफ करिया। पाछा 2-4 दिन, 10 दिन रिया, एने ज्यूं बिसुत भगवान कियो, ज्यूं कियो, ज्यूं करियो, तो विना घर में अन्न धन रा भंडार भरीजगा। एन वे बीनणी होरी रेगी, एन वा खुद ही बीनणी होरी रेगी। एन ज्यूं वो पालन करिया, ज्यूं विष्णु भगवान रो कहणो करियो, बिसुत भगवान रो, ज्यूं करियो जको भगवान रे अन्न धन रा भंडार भरीजगा। एन ए एड़ा धंधा कदे ही नी करना। विना ने एक रू रूठिया जेड़ा किने नी रूठना। एन विना ने टूटिया जेड़ा, एक रू टूटिया जेड़ा सगने टूटो। आपने मारो वीडियो अच्छो लागे तो सब्सक्राइब करनो जरूरी है, शेयर करनो बहुत जरूरी है।